आगे वीडियो में देखे ल मिलही आज मोर छत के किचन गार्डन के ब्यूटीफुल छोटे छोटे प्यारे प्यारे पौधे, नेचुरल का पूरा टच होने वाला है वीडियो, पूरा देखो संगवारी हो। राम राम, जय जोहार संगवारी हो। आज के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो अभी मैं सुबह सुबह ना बहुत ज़्यादा काम रहिथे और मैं ये तरफ चीला बनाए बर अपन बेटा बर चावल आटा ल मस्त घोल के रखे हव। ओकर टिफिन में आज चीला बना के दे हव। स्पेशल डिमांड रहिस, कल के बोले रहिस हवय। तो अभी ना मैं वॉइस एडिटिंग करत हव संगवारी हो, बोल के बनाए के टाइम नहीं रहिस हे। तो चलो अपन बेटा ला स्कूल भेज देथव, ओकर बाद आप मन से सब काम निपटा के मिलथव संगवारी हो। संगवारी हो, अभी बजत हवय 10 और मैं सब काम ल निपटा डरे हव। एक काम बचे हवय, वो हरय मोर नहाए के, लेकिन मैं ओला टरकावत हव, काबर कि मोला लगत हवय ठंडा। तो चलो संगवारी हो, थोड़ा लेट म नहावत हव, तुमन ला काम करत हव, मैं अपन छत वाले ना गार्डन हवय, ओला दिखा देथव कि मैं अपन छत म का का लगाए हवं तेला। तो सबसे पहले मैं देखाहूँ, आज ना बहुत दिन बाद एक ठो फूल खिले हवय, बहुत सुंदर और प्यारा कलर दिखत हवय संगवारी हो। ये देखो, मस्त दिखत हे ना। और ना ये ला मैं कामा लगाए हव, ओला दिखावा। ये ला लगाए हव मैं आटा के जो पैकेट आथे ना 5 किलो वाले आटा, वो पैकेट में लगाए हव। एला मैं लगाए हव बरसात में, लगभग एला ना 2 से 3 महीना हो गए और ज़्यादा फूल नहीं खिले हवय, तीन चार खिले। तो ये बस ला आटा के पैकेट में नहीं लगाए हव मैं, और भी कुछ लगाए हव, तेला दिखात हव। ये देखो बैगन, और ये में ना फूल भी आवत हवय मस्त। पत्ता मन ला मैं एखर तोड़ दिए हव। ये भी हरे बैगन और ये हरे और ये हरे। तो लगभग ना ये मेर आटा के पैकेट में ना पाँच नहीं, चार ठो लगे हवय बैगन के पौधा, और भी लगे हवय, दिखात हव जो आटा के पैकेट में नहीं। ये एक ठो हवय, ये हवय गमला में, और इमन में ना फ्लावर भी स्टार्ट होए हे और साथ में फल भी स्टार्ट हो गए हे। दिखात हव, कहाँ गए, कहाँ गए? ये देखो, ये छोटे से हवय संगवारी हो। और ये वाला जो आटा वाला पैकेट हवय ना, ओहू म फल आगे हवय। फल कहाँ हे? ये दिखत हे कि नहीं, मोला खुद नहीं दिखत हवय धूप म। ये हवय, छोटे से हवय। त अउ का लगाए हवं? और ये हरय सदाबहार। तो यही में लगा दिए हवं मैं कागज फूल। ये ना स्टार्टिंग में ये ना सिंदूरी कलर रहिथे, ओकर बाद ना पिंक हो जाथे संगवारी हो। मतलब ना दो कलर के एक ही पौधा में, मतलब एक ही पेड़ से दो कलर के फ्लावर मिल जाथे। और ये हरय गेंदा, तो ये गेंदा ला मैं लगाए हव ना, तो एक ठो एखर लिए ना कुर्बानी दिए हव बैगन के पौधा के। देख सकत हव गेंदा के बहुत ज़्यादा जड़ रहिथे ना, तो ये वाला बैगन ह लगाए रहे जो ग्रोथ नहीं कर पाइस हे, लेकिन मोला ये गेंदा ल देखे हव ना, तो ओला उखाड़े के मन नहीं करिस हवय। इतना सुंदर, प्रिटी और हेल्दी लगिस था। तो संगवारी हो, मोर छत वाला गार्डन आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके ज़रूर बताहा। अभी अउ कुछ भी हवय जेला मैं चलव दिखात हव। ये तरफ हवय मोर बरबट्टी के पेड़। ये देखो, ये है ना बड़े से ना ड्रम में लगे हवय बायो चार्ज वाले डब्बा, जो खेत में हमन दवाई डालथन, खाद डालथन, वो वाले। ये पहली वाले पौधा लगाए रहे ना, जो ये वाला हरय, ओखर पौधा दिखत हवय, पेड़ गे तेन ह। देखो बरबट्टी ये तरफ लगे भी हवय, एक दो अभी बचे हवय, ये दे। और ये मोर बेटा है ना, एमा के ज़्यादा सब्जी उब्जी नहीं खाएन, काबर कि एक ही पेड़ रहिस, तो मोर बेटा खाए काम देवत रहिस हे। और अभी बाद में अउ लगाए हव ना, तो ये देखो छोटे छोटे अउ निकलत हे, और एमा फूल फल भी आए ल धर ले। ये देखो, ये हरे फल, ये छोटे छोटे, बहुत छोटे से ना मतलब पौधा हवय, अउ ना जल्दी से ना एमा फल आ जाथे। ऐसे वाला बीज मैं सेलेक्ट करके लगाए हवं, काबर कि ना एमा जमीन जैसे ग्रोथ नहीं पावे संगवारी हो। गमला उमला में लगाबे ना तो छोटे से ही पौधा रहिथे और जड़ है तो फैले नहीं, जेकर वजह से पौधा अच्छा हेल्दी नहीं बन पावे। तो हाइब्रिड वाला ही ना बीज लगाबे ना तो फल उल दे पाथे, वरना नॉर्मल वाले जो हमन बारी बारी खेत वेत में लगाथन ना, ओ वाला लगा देबे ना तो नहीं फरे संगवारी हो। तो मैं मतलब ना मोला अच्छा लगथे, जेकर वजह से मैं ना घर में ही लगा लेथंव, काबर कि बारी बारी तो यहाँ सुविधा नहीं हवय, हवय वो भी छेकाए नहीं है ना। तो और ये तरफ ना मोर 9 क्लॉक लगे है बहुत सारा, ये देखो। लेकिन ये है ना अभी सर्दी में ना अच्छा से फूल नहीं दे पावय, जब गर्मी स्टार्ट होही ना तो फिर से एखर ग्रोथ हो जाही। और बरसात में ना ये बहुत ज़्यादा खिलत रहिस, ये गमला मन है ना पूरा भरे भरे फूले फूल मन दिखत रहिस हवय, लेकिन अभी ठंडा के वजह से एखर ग्रोथ ह रुक गया हवय। और जैसे ही गर्मी स्टार्ट हुई फिर से भर भर के फूल दे लगी संगवारी हो। ये तरफ हवय चंदैनी गोंदा, तो संगवारी हो मैरीगोल्ड भी बोलथे एला, लेकिन ये छोटे वाला हमन ह चंदैनी गोंदा बोलथन, लाल कलर के रहिथे। और यहाँ पे मैं लगा दिए हूँ मिर्ची के पौधा, देख सकत हो कतना छोटे से हवय ये, और ना एमा ना फूल स्टार्ट हो गए हवय। कतना छोटे से हे अउ कतना फूल आए संगवारी हो। और ये ओखर ले बड़े होगे, फिर भी एमा नहीं आथे। और ये वाला छोटे हे, एमा फूल आगे हवय। और ये हरय स्नेक प्लांट, त एला मैं ह लाए रहे हवं, जब हमन चिड़ियाघर गे रहे ना, तो वहाँ से लाए रहे हवं, ओ समय बरसात के समय रहिस त। और ये हरय ये गुलाब के पौधा, तो एमा बहुत ज़्यादा फूल खिलथे। अभी बहुत ज़्यादा फूल खिल गे रहिस ना, ओखर बाद एमा वो फल वाला डोहड़ू होथे ना, वो आ गे रहिस हे, तो मैं एला सब ला कटिंग कर दे रहे हूँ। तभी छोटे छोटे ना एमा एहे निकलत हवय, फोंक आवत हवय एती। अउ ना मैनी भी आ गे हवय संगवारी हो, काबर कि ये तरफ ना हमन कपड़ा उपड़ा सुखो देथन, तो छाया हो जाथे, अच्छा से धूप नहीं पड़ पावे। अउ गुलाब के फूल ल ना धूप के बहुत ज़्यादा ज़रूरत रहिथे। तो बरबट्टी तो मोर बेटा ह बहुत खाए हे, आज मैं खा लेथंव। तो संगवारी हो, मैं पूरा अपन गार्डन ला आप मन ला दिखा दिहूँ, लेकिन मोर सबसे ज़्यादा फेवरेट का हवय, चलो मैं ओला दिखात हूँ। तो मोर फेवरेट हरय ये, एखर नाम हरय, का नाम हे, याद नहीं आथे नाम, पता नहीं संगवारी हो, अभी भूल गे हवं, याद रहिस हे, पता नहीं एकदम से ना दिमाग से निकल गे। आप मन एखर नाम ला कमेंट करके बताहा। अउ ये हरय मोर तुलसी मैया, माता रानी, नहाए नहीं, ओखर बाद भी प्रणाम कर दे। खैर, टच नहीं करे हवं। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके ज़रूर बताहा। और मोर चैनल में पहली बार आए हो तो चैनल सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक कर दो। और मिलथन कल फिर एक वीडियो में नया टॉपिक के साथ। तब तक के लिए खुश रहो, अपन ख्याल रखो और अपन परिवार के भी ख्याल रखो। बाय बाय।